छत्तीसगढ़ी फिल्म भूलन the मेज राष्ट्रीय पुरस्कार ले सम्मानित। फिल्म ला नेशनल अवार्ड ले सम्मानित करे म नेता प्रतिपक्ष धरमलाल कौशिक, निर्देशक मनोज वर्मा समेत फिल्म निर्माण ले जुड़े सब्बो टीम ला दिहिस बधाई। प्रदेश म एक बार फेर बदलिस मौसम के मिजाज, तेज हवा के संग गरज चमक अउ बारिश के आसार, गिरिस तापमान। भिलाई म हुक्का बार संचालक मन के हौसला हे बुलंद, निगम के सील ल तोड़ के दोबारा शुरू करिस बार। सूर्या मॉल के द्वितीय तल म संचालित ब्लैक जैक हुक्का बार ल सील बंद करे के कार्यवाही करे रहिस निगम। रायगढ़ बरमकेला वन परिक्षेत्र के गोमर्णा अभ्यारण्य म पाछू दिन करेंट बिछा के सांभर के करे गए रहिस अवैध शिकार। फरार दू आरोपी मन ला वन विभाग के टीम करिस गिरफ्तार। राज्य शहरी विकास अभिकरण कति ले स्वच्छता संदेश ल लेके बनवाए गइस वीडियो। बॉलीवुड सिंगर शंकर महादेवन दिहिस संदेश, स्वच्छ बने हे छत्तीसगढ़, छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। बठेना कांड के गूंज अब दिल्ली तक देहे लगिस सुनाई। लोकसभा म राजनांदगांव सांसद संतोष पांडे उठाइस मामला। प्रदेश सरकार ऊपर भी जमके साधिस निशाना, कहिस प्रदेश म नशाखोरी, लूट अउ हत्या के मामला म होए हे बढ़ोतरी। उज्ज्वला योजना अउ गैस के बाढ़त कीमत ल लेके सीएम बघेल मोदी सरकार ऊपर बोलिस हमला, कहिस चूल्हा दे दिहिस, लेकिन गैस भरवाए बर जेब करत हे खाली। अउ कैबिनेट मंत्री अमरजीत भगत दिहिस बड़का बयान, कहिस प्रदेश म बचे हे सिर्फ 1.5 दिन के कोरोना वैक्सीन डोज के स्टॉक। केंद्र ऊपर आरोप लगात हुए मंत्री कहिस, केंद्र झन करे राज्य संग सौतेला व्यवहार।